उत्स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सकलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं निशाकै बिल्वपत्रैश्च अक्षत्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणं नागादिराजवलयं नागहारेण भूषितं नागकुण्डलसंयुक्तम् एकबिल्वं शिवार्पणं काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् अरुणं भावलङ्कारं वास्तव्यं भैरवास्तवं ज्येष्ठं कनिष्ठवैशतम् एकबिल्वं शिवार्पणं हरिकेशं च नन्दीशम् उच्चैर्घोषसनातनम् अघोररूपकं कुम्भम् एकबिल्वं शिवार्पणम् ॐ शिवाय नमः महेश्वराय नमः विनागिने नमः शशिशेखराय नमः भगवद्धिने नमः नीललोहिताय नमः खड्गाङ्गिने नमः अम्बिकानाथाय नमः भक्तवत्सलाय नमः भवाय नमः शर्वाय नमः वृषाकाय नमः वृषभारूढाय नमः भस्मोद्धुरितविग्रहाय नमः सामप्रियाय नमः अनीश्वराय नमः खड्गाङ्गिने नमः भुजङ्गभूषणाय नमः भर्गाय नमः गिरिजन्मने नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षरपूजयां समर्पयामि ग्रापयामि साक्षात् धूपं कल्पयामि साक्षात् दीपं दर्शयामि नैवेद्यं भव शिवः